नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज मैं हूँ ग्राम भदेरा, जिला खैरागढ़ छुईखदान और गंडई नवा जिला के अंतर्गत आथे भदेरा गांव। और आज 12 अगस्त के यहाँ भव्य भोजली महोत्सव कार्यक्रम के आयोजन करे गे हे। आप मन देख ही सकत हो, मोर पीछू में जो है टोकरी दिखा देत होही आप मन ला भोजली के। और ये जो कार्यक्रम है, लोधी समाज गंडई सर्कल के तत्वाधान में होवत हे ग्राम भदेरा में। और आप मन तो जानते ही हो कि हमर ये छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार है, भोजली तिहार है, जेला हमन ह कहि सकथन छत्तीसगढ़िया फ्रेंडशिप डे। और आप मन देख सकथो, आज ये कार्यक्रम ला जो है देखे बर, सफल बनाए बर पूरा आसपास के गांव के मन ह भारी मात्रा में आए हे। एक बार अपन कैमरामैन ला कहना चाहूँ कि दिखाए, एक बार फोकस करे पूरा ये जगह के जो भीड़ है ओला दिखाए। और आप मन देख सकथो, और यहाँ छत्तीसगढ़ के पारंपरिक गीत संगीत घलो आप मन ला सुने बर मिलत हे। छत्तीसगढ़ के नामी नामी कलाकार मन यहाँ हवे। और आगे में देखो आप मन ह, हमर छत्तीसगढ़ के जाने माने लोक गायिका शिवा कौशिक जी के जो है कार्यक्रम चलत हे, गाना गावत हे, भोजली गीत गावत हे। और यही हमर छत्तीसगढ़ के परंपरा है, यही हमर संस्कृति हरे। और भोजली ला, तिहार ला जो है बढ़िया सुघर ढंग से ये यहाँ मनाए जावत हे ग्राम भदेरा में। और देख सकथो, कोई कुर्सी में बैठ के देखत हे तो कोई जमीन में बैठ के देखत हे। पूरा देखो आप मन ह, सियान हे, लइका हे, जवान हे, जम्मो प्रकार के आप मन ला लोगन मन देखे बर मिलही यहाँ। हमर लोधी में सबो चीज का होथे ना, चीला चघाथे, राखी चघाथे, ठंडा करथे, भोजली। हमर लोधी में सबो बने हे, हैं? तेकर लोधी में भोजली बने हे। भोजली, सकट, लोधी में। भोजली कते दिन बोथे? भादो में। भादो में? भादो पेट में जाथे। अच्छा। हाँ। का चीज के रथे भोजली ह? हाँ? का चीज के बनथे भोजली? गहूं के नहीं बनथे। गहूं के? हाँ। अच्छा। हाँ। गहूं बनथे। कब से मनात आ जानथो? तीन पीढ़ी, आठ उम्मर, लोधी मन के उम्मर आत हे। अच्छा। लोधी मन के उम्मर भर आत हे। का का होथे भोजली में? भोजली में बेटी, बेटा सब आथे देखे बर। बेटी मन आथे भोजली बोहे बर। बहू बेटी मन के तिहार हे कथे। बेटी मन के लोग तिहार हे। बेटी सिल देथे, बोही जाथे, बेटी मन के तिहार हे, बहू मन के तिहार हे। हम गोटिया घर के बेटी हन, गोटिया घर भोजली जाए, इहाँ बोही के निकला। हाँ, तरिया में ठंडा करे। अउ आज घर में उजेला में नाली में नीचे। अब तो नहीं है सब। उजेला नाचे। का नाम हे तोर दाई? पद्मावती। कौन गाँव रथे? बाजगुड़ा। बाजगुड़ा के? हाँ। अच्छा। अलग-अलग गांव से आए हुए हैं भोजली, काबर कि ये गंडई सर्कल लोधी समाज के कार्यक्रम हरे, तो अलग-अलग ये जो आसपास के गांव के हैं, ओमन अपन भोजली ला धर के ला हे। और देख सकते हो, गांव का नाम भी लिखा है, सिंगारपुर गांव लिखा है, अलग-अलग सब गांव के नाम लिखाए हुए हैं भोजली मन में। शुभकामना हे। हमन भोजली के पर्व ला बहुत अच्छा से मनाए जाथे छत्तीसगढ़ में, खासकर लोधी समाज में भोजली के पर्व ला बहुत अच्छा से मनाए जाथे। सबसे पहली गेहूं ला हमन रात भर पानी में डुबाथन, ओखर बाद सुबह मिट्टी में ओला बोथन, फिर 7 दिन रखे के बाद जब राखी के त्योहार आथे, ओ दिन राखी के साथ भोजली के पूजा करे जाथे अउ नारियल चढ़ा के ओमे नारियल फोड़थन, ओखर प्रसाद सब ला बांटे जाथे। अउ भोजली के दिन जैसे ही भादो लगथे, भोजली ला विसर्जित करके ओला माता गंगा मैया में विसर्जित करथन। अउ भोजली खने के बाद अपन कुछ कुछ मित्र के साथ हमन भोजली बदथन भी, जेखर से हमन ह एक संकल्प लेथन कि भोजली बद के हम अपन दोस्ती ला बना सकन, मित्रता ला बना सकन अउ जीवन भर ओखर निभा सकन। भोजली के पर्व ह बहुत अच्छा हे। हमर माता भोजली हमर रक्षा करथे अउ ये ह हमर लिए एकता के प्रतीक हे। भोजली ह हमर छत्तीसगढ़ के लिए। तो भोजली के पर्व ला आप भी मनाओ और बहुत सुंदर से एकर सेवा पूजा करो। करके मनाना चाहिए। जैसे आज कार्यक्रम हो रहा है वैसे ना, हर वर्ष ऐसी होना चाहिए। जैसे कुछ कुछ दीदियाँ नहीं बोती हैं, आज के डेट में हम लोग 2 किलोमीटर से चलकर यहाँ आए हैं भोजली उत्सव में, तो यहाँ आए और सब हर साल की, आज की तरह हर साल भी ऐसी होनी चाहिए। पहली बार होवत हे, अइसन लगत हे मोला। हाँ, ये उत्सव पहली बार हो रहा है। बहुत अच्छा लग रहा है आज। का बोलना चाहू? यही पहली भोजली तिहार होवत हे, भोजली तिहार में कुछ होत रहिस, लेकिन गाँव गाँव होत रहिस हे। अभी के में पहली के में बदलाव देखे मिलत हे कुछ? हाँ, अच्छा बदलाव मिलत हे, अच्छा लगत हे। हाँ, अच्छा लगत हे। बात है, बहुत ही खुशी की बात है। अच्छा, मतलब लोधी मन के नाम उजागर है। समाज ला। लेकिन कुछ दिन पहले ये पिछड़ गे रहिस हे, मतलब विलुप्त हो गे रहिस हे, कोई बोत नहीं रहिस ना, सामने आत नहीं रहिस बो के, लेकिन आपको यहाँ से आज के पीढ़ी मन घलोक बढ़ चढ़ के हिस्सा लेवत हे। हाँ, बहुत। पहले क्या है, लोधी बस ही बोते थे, अब तो हर कास्ट के ही लोग सामने आकर हिस्सा ले रहे हैं। जी, जी। तो आप मन देखे हो, यहाँ के जो है भोजली महोत्सव में आए दीदी बहनी मन ह लगातार बढ़ चढ़ के हिस्सा लेवत हे और ऐसा जो कार्यक्रम है लगातार होना चाहिए, ऐसे कहना है इंकर मन के। और आप मन तो देखते ही हो जो भीड़ है, आप मन ला कोई बताए के जरूरत नहीं है। दाई, तोर नाम का हे? हाँ, राधिका। राधिका बाई लोधी। जी, के साल चलत होही? मोला? हाँ? 60 ले ज्यादा हो गई होही। 60 ले ज्यादा हो गए होही? हाँ। अच्छा, ये बताबे, भोजली तिहार के बारे में बता हमर संगवारी मन ला। कैसे मनाथे भोजली, कब बोथव भोजली? ये हरेली के माने ले 7 दिन में बोथन। हाँ। 9 दिन में ठंडा करथन। हाँ। अउ बेटी माई मन ह आथे सब भोजली के दिन सुआ नाचथे। अच्छा। सुआ नाचथे अउ लइका पहिली पहिला गवन पठउन जा रहिथे ते लइका मन ह का कथे, इहा कर सुआ नाचही। अउ पाँच घर जाके इहा करथन। पाँच घर, सात घर, अइसे सुआ नाच के अउ जाके विदा होथे। दाई मन में आथे घर में, बेटी माई मन ह, ओ जेन उजेना वाले, हाँ, हाँ। तेन ह ओखर दाई ह कहीं कहीं दे कहिया रथे देथे, अउ उजेना ल अइसे पाछू डहर करके पर्री ले फेंकथे, उही इहा करके उजेना भोजली मनाथन। हरि ओ हरि ना, नमो ना नरी ना ना नरे सुआ हो, तरी ओ हरि ना नरी ना नरे सुआ हो, तरी ओ हरि ना नरी ना। का में बोवइबो मोर श्री राम करिया नरे सुआ हो, का में लगाबो गोंदा फूल नरे सुआ हो, का में लगाबो गोंदा फूल। बारी में बोइबो मोर श्री राम करिया नरे सुआ हो, चौरा लगाबो गोंदा फूल नरे सुआ हो, चौरा लगाबो गोंदा फूल। मोर मितान चैनल में देखो, बताया। ऐसे सब फ्रेंड है मोर मितान के। अच्छा। हमारा पढ़ने वाले भैया आपके। अच्छा, हाँ। हमें पढ़ने वाले। सीताराम, सीताराम। सबसे पहले तो मैं धन्यवाद हमर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री माननीय भूपेश बघेल जी ला देना चाहत हूँ, जेन हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति, जो संस्कार रहिस हे, जो तीज, जो त्योहार रहिस, ओला जीवित रखे के खातिर आज हमर मुख्यमंत्री फिर से तीजा, पोरा, हरेली अउ ये भोजली के कार्यक्रम ला सीएम हाउस से मनात हे। अउ वही सीएम हाउस से मनात हे, तो आज गांव-गांव में हमर लोधी समाज वाले हमर भाई बहन मन ह बहुत उत्सुकता से अउ बहुत भव्य रूप से आज भोजली के महोत्सव ला मनाए बर यहाँ उपस्थित हुए हैं। जी, जी। और अभी के हमर युवा पीढ़ी मन ला ये रिवाज संस्कृति ला आगे बढ़ाए बर आप मन ह का कहना चाहो? हमर तो यही प्रयास है कि आज के हमर युवा पीढ़ी है, ओमन ह ये सब त्योहार से दूर होत रहिस हे, जेन ला हमर छत्तीसगढ़ के मुखिया के साथ साथ हमर समाज के वरिष्ठ, हमर सियान मन, जैसे हमर साथ में सब उपस्थित होए, ओमन ह भी एला जीवित रखे के खातिर अउ जो पीढ़ी दर पीढ़ी चलाए के खातिर ये भोजली महोत्सव ला हर गांव में कार्यक्रम ला हमन ह रखत जाथन अउ कार्यक्रम कार्यक्रम ला हमन ऐसे टाइप के रखथन कि इनामी दे वाले कार्यक्रम रखथन। ताकि गांव में इनामी के ही कारण से हर लोधी घर कम से कम दो तीन भोजली निकलथे अउ एकर से उत्साह अउ बढ़थे। जी, जी, जी। तो एक कला संस्कृति अउ साथ में आज के आपके वेशभूषा ह एकदम अलग दिखत हे, अउ वेशभूषा के बारे में, आपके गहना के बारे में का कहना चाहू? ये कौन सा गहना है? ये वेशभूषा कोई अलग नो हे, हमर छत्तीसगढ़ के अउ हमर लोधी समाज के वेशभूषा हे। अउ मैं भी एक लोधी समाज के बेटी हूँ, लोधी समाज के घर में बहू बन के आ हूँ। अउ मोर पूरा जम्मो हमर क्षेत्र के लोधी समाज वाले भाई बहन मन आज मोला विधायक के रूप में खैरागढ़ विधानसभा के तक के मोला पहुँचाए हे। अउ एकर सेती एला मैं धारण करे हूँ कि मैं सबसे पहली विधानसभा में शपथ ले बर गेंव, त मैं अपन अंतरात्मा से सोचेंव, काबर ना कि मैं अपन सामाजिक वेशभूषा ला धारण करके जाऊँ। ये जो गहना पहिने ओला बोलथे, रुपया बोलथे। हाँ, रुपया। जेला कमर में पहिने ओला बोलथे, करधनिया बोलथे। जी, जी। तो यही सब वेशभूषा ला पहिन के मैं शपथ ला ले रहे हूँ, छत्तीसगढ़ी भाषा में शपथ ला ले रहे हूँ। अउ आज हमर सामाजिक कार्यक्रम में हमर भैया मन के आदेश रहिसे, बोले रहिसे कि वही वेशभूषा में आना कि, तो वही वेशभूषा में आ हूँ। अउ बहुत सुंदर लगिस यहाँ भोजली के महोत्सव ला मनाए हन, ते हमर दीदी बहिनी मन सब यहाँ उपस्थित होए, बहुत अच्छा लगिस, बहुत आनंद लगिस।